देखा यही में नहीं कि तहलका में चोले पे बाबा का कैसे बाबा कोनो देवर भाऊ जाई अपने में बात विचार करत हवन बाबा बाबा कहला देवरा हे भौजी बाबा हे भौजी भैया ना हवन हाय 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 जब भैया ना हवन तो देवर का फर्ज बने लागे भौजाई का हाल चल रही है कहा ना बहुत जरूरी है तब भौजैया कहले के देवरा से अरे पुरवा में बढ़ल बा तोहर अरे पुरवा में बढ़ल बा तोहर नइकी घरे हम तब देवरा कहलस अरे कहाँ कहाँ होला बोला देही मेरे दौरा अरे कहाँ कहाँ